छुं समस्या छुं जे छिमिसं नगर प्रहरीनं सुनं ध्यबा काल किं, सुनं ट्र्याक सुट छिन्थ छिं, सुनं फलफूल, तरकारी, सागसाग सुनं सितिं काल किं, दा 1131 फोन यानादिसँ, वरा कारबाही याये धायेगु। अय् जूगु कारणं आः तकं छिं न्यनादिसँ। ललितपुर महानगरपालिका दक्वसिनं न्यनादिसँ छिं। सुनं नगर प्रहरीं 100 रुपियाँ, 50 रुपियाँ अथवा फलफूल छगू सितिं कःसा जिम्मेवारी जि का। आः तकं रेकर्ड गजिं कायम जुल। व हे जुन छु धाःसा मेयर जुयाः उपमेयर धायेगु जिं। धइबलय् आः फुटपाथ, नगर प्रहरी चाहिँ फुटपाथ व्यवस्थापन याःगु खः ला कि जेरो टोलरेन्स चाहिँ वःगु खः? छु धइदी? निगू खः। जेरो टोलरेन्स नं शून्य खः। 102 वर्ष धाइदिसँ, 102 वर्ष त सुनं नगर प्रहरीं ध्यबा कःसा धाइदिसँ। धइबलय् आः यल महानगरपालिका गनं नं फुटपाथ खने दइ मखुत। फुटपाथय् दुई किसिम दु। फुटपाथय् 500 वने पेटी तल कि फुटपाथ धइगु। छिता सपोज त झी पुल्चोक नतोलनिसें ग्वाराखुं तक व फुटपाथ तक सडक हे खः नि। व खुट्कुलो फुटपाथ धाये मजिल। मनू द्वाने ला खुट्कुलो नि खुट्कुलो। अकिता मनू द्वाने ता तक उल। छु फुटपाथ हे मरु। 1 नम्बर। झी अन लगनखेलनिसें थन झी मंगलबार तक गन फुटपाथ दु रक। छु यो एरिया छु रसा, छु यो एरिया गाडी चले याउ, मोटरसाइकल चले याउ ठाउँ, बग्गी चले याउ थाय् नि, 500 वने थाय् नि। अय् जूगु फुटपाथ धाये छु रसा, जिं बेलुका 5 बजे लिपा मनूत समस्या मरक फुटपाथ पसः तयागु दु। सुथय् 8 बजे तक तरकारी पसः तयागु दु। छाय् धाःसा झी महानगरपालिकां नं धनी मात्र मखु, गरिब नं च्वनी धाये। धइबलय् सकसितं महानगरं चाहिँ अभिभावकत्व याना, उकिसित व्यवस्थापन याना चाहिँ जेरो टोलरेन्स मखु, व्यवस्थापन याना चाहिँ उइत नियन्त्रण याये। राइट, अनि 8 बजे तक छाय् धाःसा सपोज छिउ छेँनं थानं छि पिहां वय्‌कातं तरकारी न्यायेत कालिमाटी छेँनं न्यानानि मखु अवस्था पिहां वःसा समस्या जुइ नि। छिउ छेँ न्ह्यःने 8 बजे तक ओहो जि साइडय् गाडीगिडी वइ मखु थौं, मनू दइ मखु, मर्निङ वाक वयाच्वनी नि, तरकारी ज्वं छेँ बांलाक न्याये दु। आः नं वये गामय् नं उछि लुबुं वइ, लेले वइ, गोदावरी वइ, किसान परिवारं डाइरेक्ट वयात छि टोकरी ज्वं, छि छु धइगु त? डोको। डोको ज्वं वया मेदत वनं, साउ नं बांलाक नयेदत वं। अय् जूगु कारणं हकं बिचय् दलाल नं मरु नि याना। छाय् धाःसा डाइरेक्ट खेती र झी मनू ल्वः नि। अय् जूगु कारणं 8 बजे तक तरकारी पसः तयागु दु। झी एरिया ठाउँ ठाउँ चोकय्। बिचय् जाम जुइक मखु, मनू 500 नं मखु का, ठाउँ ठाउँ चोकय्। सपोज, कुपन्डोल एरिया जुल, पुल्चोक एरिया नि, झी रथ देखा द्याने, थु बाटो यक्व दुने याना, बिचय् मखु के। अन जुल, भनिमन जुल, लगनखेल जुल, मंगलबजार जुल, आः नं नतोल जुल, ठाउँ ठाउँखे। गन नं चोक चोक यक्व झी चोक यक्व दु झीथाय् ललितपुरय्। अन तक बिसा 8 बजे तक तये, 8 बजे लिपा ल्याहां वनीगु।